गल्लें दा तड़का प्रोग्राम गी दिक्खने आह्ले दर्शकें गी हैप्पी जसरोटिया दा इक बारी परतियै नमस्कार ऐ। ते दोस्तो, पैह्लें ते तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया भी जेह्ड़ा तुस एह् प्रोग्राम इन्ना लाइक करा करदे ओ, अपने दोस्तें कन्नै शेयर बी करा दे ओ और अच्छे अच्छे कमेंट्स बी देआ दे ओ। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। एह्दे कन्नै सच्चें गै साढ़ी पूरी टीमा दा बड़ा उत्साह बधदा ऐ और साढ़ी कोशश हमेशा इ'यै रौंह्दी ऐ भी अच्छे कोला अच्छा करचै कि तुहानू होर बड़ा मज़ा आवै। ते उस्सै कड़ी गी अस अग्गें बधाने आं अज्ज। ते अज्ज इक होर काल लाने आं ते सानू पूरी उम्मीद ऐ भी तुसें गी एह् पसंद आग और बड़ा मज़ा आग। आओ गल्ल करचै। हेलो। हेलो। हां जी। एह् गिरधारी लाल कुलचे आह्ले बोला करदे न? जी, गिरधारी लाल कुलचे आह्ला बोला ना जी। अच्छा, गिरधारी लाल जी, में हैप्पी जसरोटिया अर्ज करा ना। जी, जी। तुं'दा नंबर लेआ में, पप्पू शाह है ना अपने? पप्पू, अच्छा, एह् मतलब पप्पू निक्का एह् टैंट हाउस आह्ले, टैंट हाउस आह्ले। मतलब निक्का भ्राऽ मेरा। हां जी, हां जी, हां जी, हां जी, हां जी। जी। उं'दे कोला नंबर लेआ हा तुं'दा। जी। ते बड़ी सिफत करा दे हे थुआढ़ी। चलो जी, महाराज, बंदे दा हत्थ साफ चाहिदा, और है बी केह् साढ़े बल्लै। जी, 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 ओह् सना दे हे भी थुआढ़े मकाबले दे कुलचे छोले, थुआढ़े मकाबले दे राजमा चौल, जी। ते थुआढ़े मकाबले दी रुट्टी निं कोई बनाई सकदा। जी। हैं जी? और क्या लंबी लंबी लाइन लग्गी दी होंदी ऐ। में कल निकला दा हा उद्धरा, जी, जी। ते में दिक्खेआ भी चंगी लाइन लग्गी दी होंदी ऐ, सुखै कन्नै बड़ा कम्म ऐ, माता रानी दी बड़ी मेह्र ऐ थुआढ़े उप्पर। मालक दी कृपा, बाकी हत्थ बंदे दा साफ चाहिदा जी, होर केह् ऐ जी, हत्थ साफ चाहिदा बंदे दा। अच्छा, अच्छा, चाचा जी, इक चीज दस्सो भी केह् केह् थुआढ़ा, तुं'दा बड़ा मशहूर ऐ? जी, दिक्खो, साढ़े इद्धर दे जेह्ड़े राजमा चौल जेह्ड़े हैन ना, हां जी। ओह् बड़े मशहूर न। साढ़े इद्धर दी चटनी चुटनी जेह्ड़ी ऐ, तिमरू शिमरू असें मंगवाए दा होंदा, नारदाने दी चटनी। अच्छा, साढ़ी। अच्छा। ते बहुत मशहूर ऐ जी। बाकी होर बी अस छोले कुलचे बी बनाने आं, नान शान बी साढ़े कम्म ऐ। अच्छा, अच्छा। हत्थ साफ, मुकदी गल्ल एह् ऐ जी। ले, ले। हत्थ साफ चाहिदा। क्या बात है, क्या बात है जी। चलो, परमात्मा दा बड़ा शुक्र ऐ जी, थुआढ़े हत्थें च बड़ी ओह् ऐ, स्वाद ऐ। ते एह् ते गल्ल बनी गेई। ते गल्ल इ'यां बई, तुं'दा, जेह्ड़े तुसें राजमा चौल बनाने ना, जी, जी। ते राजमा लाने भद्रवाही। अस दिक्खो, माड़ा छोटा, अस बिकदे गै निं। में केह् आखेआ तुसेंगी, हत्थ साफ चाहिदा बंदे दा, महाराज। हां। अच्छा, ते गिरधारी लाल जी, एह् जेह्ड़े राजमा लाने ना तुसें, ते एह् राजमा लाने भद्रवाही। में तुसेंगी शुरुआत च गै सनाया, इत्थै साढ़े हत्थ साफ ऐ जी, ताइयें ते लोक दूरा दूरा आंदे न साढ़े कोल। हां जी, हां जी, ते चौल बी लाने तुसें शैल लंबे, चौल आर एस पुरे दी बासमती। बिश्नाई चौल बेकरने, बासमती चौल बेकरने, 1121 चौल लाने अस। हां, जेह्ड़ा खाए ना, ते ओह् फ्ही चेता करै। जी, हत्थ साफ ऐ साढ़ा। हां जी, हां जी, हां जी। ते गल्ल सुनो बई, केह् भाऽ शाऽ बनी जाना एह्दा, भला केह् भाऽ दिंदे तुस? दिक्खो जी, एह् बंदे बंदे पर मुहस्सर करदा जी। हून तुसें जिंदा नांऽ लेआ, टैंट हाउस आह्ले निक्के भ्राऽ न महाराज साढ़े। जी। ते अगर बगैर, दिक्खो, इक अस दिन्ने घ्यो पाइयै, हां जी। देसी घ्यो अस बेकरने, घरू घ्यो महाराज, घरू घ्यो। अच्छा, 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 बस। ते ओह् घ्यो पाइयै जेह्ड़ी, अगर देसी घ्यो पाना तां 70 रपेऽ प्लेट ऐ, ते सलाद बी कन्नै खीरा शीरा प्याज पूरा कट्टियै देना। जी। ते बगैर देसी घ्यो दे मतलब 50 रपेऽ प्लेट ऐ। नेईं, 70 आह्ली, 70 आह्ली लाओ तुस। जी। हां, ते ठीक ऐ। हां, 70 आह्ली लाइयै ना, ते कन्नै मिट्ठा बी होंदा किश? मिट्ठा इ'यां ते नेईं दिंदे, पर जे हून तुस आपूं कोई दस्सो, कोई आखो अपने स्हाब कन्नै, तां फ्ही ओह् जि'यां तुसें दस्सना, इ'यां असें करी लैना, महाराज। गुलाब जामुन बी खलाओ। गुलाब जामुन होई जाङन जी, पक्का होई जाङन। गुलाब जामुन। जलेबी? जलेबी बी करी ओड़गे, महाराज, जि'यां, जि'यां दिक्खो, हत्थ साफ चाहिदा बंदे दा। हां, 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 जलेबी बी खलाओ। जी। हां, ते शैल इ'यां रज्ज मारियै खान लोक, और चेता करन वे गिरधारी लाल हुंदे घर रुट्टी खाद्धी। साढ़े जेह्ड़ा कोई खाइयै जंदा ना इक बारी, हां जी, हां जी, हां जी। ओह् भाएं 2 साल्लें आ, ओह् सोआद निं भुलदा साढ़ी दकाना दा जी। हां जी, हां जी, हां जी, हां जी। जी, मशहूर दकान ऐ जी साढ़ी, ऐसी गल्ल थोड़ी ऐ, कोई अज्ज थोड़ी आ कम्म करा ने। एह् दादे बाबे कोला कम्म करा ने महाराज, हून एह् ते त्री पीढ़ी हून साढ़ी अग्गें कम्म करा दी साढ़े। ते ठीक ऐ फिर चाचा जी, बई सवेरै बंदा आना थुआढ़े कोल 100। आह, 100 बंदा, 100 बंदा। खरा। 100 पर 100 बंदे खलाई लैगे तुस? दिक्खो जी, हून कोरोना दी वजह कन्नै अस ना बैंच बुंच साढ़े कोल बड़े ना, उप्पर जेह्ड़ी दुकान ऐ ना साढ़ी, दिक्खी दी होनी तुसें। हां। उद्धर बैंच बुंच लाए दे, बंदे जिसलै आङन तां मुड़े छुड़े लाइयै अस बैंच लाई ओड़ने। महाराज, केह् गल्ल करदे ओ? हत्थ साफ चाहिदा बंदे दा, महाराज। बस, बस, जि'यां 100 बंदा खाइयै उट्ठेआ ते दूआ 100 बंदा होर अग्गें। बड़ी शैल महाराज, बड़ी शैल। हां, पर गल्ल सुनो। जी। पर एह् बनाएओ शैल। दिक्खो जी, साढ़े मशहूर राजमा चौल न जी, अस कोई अज्ज थोड़ी बनान लगे आं, दादे बाबे कोला दुकान ऐ जी साढ़ी। बस, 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 फ्ही ठीक ऐ, फ्ही सवेरै 9 बजे नै थुआढ़े कोल 100 बंदा उत्थै पुज्जे दा होग ते दबो दब तुसें खलाई चलना। ओह् ते चलो ठीक ऐ, तुसें सनाई लेआ 100 बंदा, पर थोह्ड़ा एडवांस च पेमेंट थ्होई जंदी थोह्ड़ी तां। कैह्दी पेमेंट? एह् महाराज, जेल्लै तुसें भेजेआ कि 100-150 बंदे दी जेह्ड़ी रुट्टी जेह्ड़ी एह् बनानी ऐ, ते ओह्दे फ्ही थोह्ड़े पैसे कोई साई सूई देई जंदा महाराज। नेईं, रुट्टी ते तुसें खलानी ना, गिरधारी लाल जी। नेईं, रुट्टी ते महाराज असें गै खलानी ऐ, साढ़े कोल गै खानी ऐ, लेकिन थोह्ड़ी पैसे पूसे दा बी थोह्ड़ा कोई उस स्हाबा कन्नै। नेईं, पैसे दी साढ़ी कोई गल्ल निं होई, गिरधारी लाल जी, पैसे निं असें देने। एह् रुट्टी ते तुसें खलानी ना, 100 बंदा खाना पैह्लें ते 100 बाद च। दिक्खो, में समझी गेआ थुआढ़ी गल्ल जी, 100 बंदा पैह्लें खाई लैना, पैह्ली बोर, पैह्ली शिफ्टा च। हां जी, हां जी, हां जी, हां जी। ते 100 बंदे ने बाद च खाना। पर राजमा जेह्ड़े ना चाहिदे भद्रवाही। ओ महाराज, में सुन लेई पूरी गल्ल, राजमा भद्रवाही, बासमती चौल, गुलाब जामुन ते कन्नै तुसें जलेबी बी आखी तुसें। हां जी, हां जी, हां जी, हां जी। प्रबंध दिक्खो, इंतजाम सारा ही आग, लेकिन एह् थोह्ड़ी पेमेंट ते कोई देओ, पैसे पूसे कोई थोह्ड़े बहुते। नेईं, खलानी ते तुसें ना। अच्छा, खलानी में? हां, खलानी तुसें। दिक्खो, थुआढ़े हत्थें च सोआद ऐ, हैं? और एह् पुन्न जेह्ड़ा ऐ, एह् पुन्न तुसें खट्टना। ओ यार, पुन्न खटदे में बड़ा चिर होई गेआ, 5 म्हीने होई गे कोरोना च दुकान बंद पेदी। बस गल्ल सुनो, चटनी जेह्ड़ी ऐ ना, चटनी चाहिदी तिक्खी। यार, तेरा दमाग है या नहीं है? तू गल्ल कैं नहीं सुना ना मेरी? अ'ऊं तुगी केह् आखा ना? चौल चाहिदे चटनी, चटनी लाई दे। बासमती दे चौल, चिट्टे, यार, ओ यार, लम्मे। यार, कैसा पागल बंदा यार तू, तेरी सारी गल्ल सुन लेई। बस गल्ल सुनो, सफाई दा ध्यान रक्खेओ कोरोना च। ओ यार, तेरा दमाग खराब है, ते में पैसे दी गल्ल करा, तू सफाई दी गल्ल करा ना यार। मेरी गल्ल सुनो ध्यान कन्नै, बई जेह्ड़े गुलाब जामुन ना, एह् निक्के निक्के निं होन, गुलाब जामुन चाहिदे शैल शैल बड्डे बड्डे। यार, पैसे दी गल्ल कर करनी ताइयें मेरा दमाग निं खराब कर, में लप्पड़ छोड़ने ते फोनै करियै ते बेवकूफ बनाना है। एह् जलेबियां जेह्ड़ियां चाहिदियां करारियां। एह् गिरधारी लाल जी, जेह्ड़ी चटनी ऐ ना, एह् चटनी चाहिदी तिक्खी। तू यार, तेरा दमाग ते ऐसा नहीं कि तू खराब है, उसके टेंशन नहीं, चटनी, चटनी ले दी तो मेरे राजमा चाहिदे भद्रवाही, लाल राजमा। तू यार, तू क्या पागल बंदा यार, तू, मैं दुआ नहीं कर सकता, मैं इसके टेंशन नहीं है तेरे। चिट्टे चौल लम्मे बासमती दे। ओ भरावा, 5 म्हीने होई गे दुकान बंद होई, तू कैसा पागल आदमी है यार, तेरा दिमाग है कि नहीं? गिरधारी लाल जी, पुन्न खट्टना तुसें, पुन्न। ओ पुन्न मैं 100 बंदा जाना। ओ यार, मैं पुन्न बड़ा खट्टे दा, तू ते 100 बंदा दूआ। तू अपनी जेह्ड़ी लीडरी है ना, मैं समझी गेआ, मैं समझी गेआ थुआढ़े लोकें दा, तुस लीडर लोक हो ना। सफाई दा ध्यान रक्खेओ। आम बंदे गी तंग करदे ओ तुस लोक, बगानी छाइयां पर मशा बनाने आह्ले तुस लोक। नेईं, सफाई दा दिक्खो, सफाई दा, कोरोना काल चला दा, सफाई पूरी चाहिदी बैंचें दी ना। तेरा दिमाग है यार, गल्ल बी सुनी, अपनी गै गल्ल बिच मरी जाना मिगी अज्ज। एह् सगले दा इंतजाम करी लैओ पैह्लें, आर्डर ऐ बड़ा बड्डा। मी सोचेआ 200 बंदा आया यार, कोरोना च कुछ साढ़े भले कम्म ठप्प होए यार, तेरा दिमाग खराब है, मन करे। गुलाब जामुन निक्के निं चाहिदे। गुलाब जामुन ते पुत्तर आ, तू आ, मैं तुगी दस्सां गुलाब जामुन कि'यां खंदे न। जलेबी करारी। पर तू पागल है यार, कोई तू आपूं ते पागल है, तू मिगी पागल करी ओड़ेआ यार, तू इक बंदा नहीं, तू कैसा बंदा है यार, जिक्कड़िया बंदा तू। एह् चटनी तिक्खी बाबा जी, ते चटनी तिक्खी चाहिदी। चटनी में ऐसा जेह्का डंडा होंदा नी, गुंडे डंडे आह्ला पुत्तर, ऐसी चटनी बनागा ना तेरी, तू इक बारी पुंज सेही। एह् पुन्न खट्टना, पुन्न तुसें, 100 बंदा जाना ऐ। में पुन्न तेरे आह्ला खट्टी ओड़ना। ते 100 बंदा हाजर दूआ। तू मेरा सवेरै 9 बजे। में इत्थै कागज भरी ओड़ेआ अपना सारा लिखी लिखी, राजमा इन्ने पूरा स्हाब लाई लेआ कि 10 किलो राजमा लग्गने न, इन्ने चौल लग्गने न, ते तूं मेरा दमाग खराब करी ओड़ेआ। एह् बाबा जी, 9 बजे सवेरै जे थुआढ़े कोल बंदा 100 निं ना औग, जो मर्जी आखेओ, इन्नी मशहूरी ऐ थुआढ़ी। तूं 9 दी गल्ल करै ना, में तुगी आखना तूं हुनै पुज्ज, हुनै पुज्ज, जे तूं राजमा चौल ते मेरा सनाए पुत्तरा ते गल्ल करेआं तूं। जा, नेईं ओह् खंदे तेरे चौल, नेईं खंदे चौल, नेईं खानी तेरी चटनी। प्याज दे बगैर देसी घ्यो दे। नेईं खंदे तेरा देसी घ्यो। Order cancel. चटनी, चटनी करारी ऐ? राजमा? बेंच साफ ऐ? चटनी दी गल्ल करै ना। बेंच ऐ साफ? तुगी पानी निं देआ में, तूं जेह्ड़ा मेरा दमाग खराब करी ओड़ेआ यार। बाबा, गुलाब जामुन बड्डा चाहिदा, गुलाब जामुन चाहिदा बड्डा। बड्डा तूं आ जाई, तुगी गुलाब जामुन खलां। करारी जलेबी होऐ। में सोचेआ यार, कैसे बंदे तुस आए, हैं? में सोचेआ कि कोरोना दी दिक्खो, 100 बंदा आना 9 बजे, ते जि'यां उ'नें उट्ठना, 100 दूआ लाइन च लग्गे दा होना। किन्नी मशहूरी? मशहूरी मेरी अग्गें बड़ी ऐ, में तेरी मशहूरी करनी। पता निं है कि तूं है कौन ऐ, इक बारी बाबा, पुन्न, पुन्न खट्टना, पुन्न, पुन्न खट्टना, 200 बंदा, सगले मंगाई लै, सगले। ना, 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 साढ़े कोल निं ऐ जेह्ड़ा कम्म, फ्री आह्ला कम्म साढ़े कोल निं। नेईं, एह् सगले मंगाई लैआं। ओए, तूं कुसै होर गी आख ना, साढ़ा छड्ड तूं, कुसै होर गी आख। बाबा, 100 बंदा होर भेजी देआं? ओ जा, एह्दा जा, एह् कुतै मार निं खाई, एह्दे कोल 300। कुतै। 300 बंदे दा। तूं मेरे 5000 रपेऽ दे ते भाई में 10 बंदे, अज्ज 10 चाहिदा बंदे दा, मेरा साथ ऐ, परमात्मा दी दया ने मेरा कम्म चला दा। बस ठीक ऐ बाबा, हत्थ अपना साफ रक्ख ते बेंच साफ कर, चल। मेरा हत्थ साफ ऐ पुत्तर। बेंच साफ कर, बेंच। साफ ऐ, ते दुकाना पर ला चक्कर कुतै। बेंच साफ कर। तूं दुकाना गलासें गी मिट्टी लग्गी दी। ओह् दिक्ख थालियां। हैलो। यार, फोन कट्ट, तूं बंदा गै है ना तूं। हैलो, गरधारी लाल जी। जी। है ओ? गरधारी लाल जी, गरधारी लाल जी। हैलो, है ओ? ते दोस्तो, एह् हे गरधारी लाल कुलचे आह्ले। ते में उम्मीद करना भी तुसें एह् जरूर पसंद आया होग। ते इ'यै जेह् आइडिया तुस सानूं होर बी भेजदे र'वेओ। इक बारी परतियै तुं'दा एह् प्रोग्राम दिक्खने दा बड़ा बड़ा शुक्रिया। इसी लाइक ते शेयर करेओ। ते बहुत बहुत शुक्रिया। जय हिंद।